अपने खानी बना दी। बड़ा ही सुंदर गीत संगीत सुनने सब है नो। बड़ा ही बढ़िया गीत संगीत सुमरन वंदना बहुत ही कम समय में मिला जुला के 10-15 मिनट में यहाँ के गौनी है। गलती ना नो ना 1 घंटा 60 मिनट एगो कहले है यहाँ के ब्याजी कहली हा का कहली है ब्याजी बो कहले के गलती हो जी तो गलती पे ध्यान मत दे ना तो झालवा जे बजावत है वो कहले कि गलती गलती नियर होई तब नु अब मरचाई तुरे जा अब पेड़ उखाड़ के बिग द तो लागी मर निमन आदमी के बात कहीं समाज में बोली नु तो निमन आदमी चिन्हाले कि ना कही इनकर विचार अलग बा ऐसे बात अलग बा आ चोर बोले हैं सर हो चिन्हा जाए अगर विश्वास नहीं खनो रवा मोबाइल कहीं छोड़ दे अब मोबाइल रवा से उठाई और वह देख लेम नु तो कहे कि देखो ऐसा ही चोरी होला हम उठाई ला चोर कैसे लेके जाइए देख ले तो ठीक होला ना तो तार मोबाइल अपने गई रहे बोले भइल तो कहे ना कहे देख लेला तो जान कहे कि ई ट्राई करत रहनी हो आना देख लेता तो हम गइल कहां ना तो नहीं करता साबा तो लागी मरचा रगड़े बार गलती ना नो ना अब यहाँ के कहनी है कि बियाह जीरो पछरा गावत नहीं नो तब बुझाता नो कि कुकुर आपस में लड़ता रहा बताई नो ये जितना डुमराई करता लोग आधा घंटा 1 घंटा से अच्छा हम पचरा गौनी है तो 2 से 3 मिनट में तो हम पचरा गौनी तो कचरा हो गई हम गावत रहनी है तो कुकुर लड़त रहल हम मालिक से करो यह प्रार्थना करो कि हे मालिक तहारे बात पूरा हो जा ए जन्म में हम इंसान बने नु अगला जन्म में हम कुकुर हो जाई हे मालिक एगो और इच्छा पूरा कर दी हम कुकुर हो जाई अगला जन्म में हम कुकुर हो जाई अगला जन्म में ई पीली हो जाए जेने तेने विधानसभा घुमावत रही ग्राम पंचायत पूरा विधानसभा घुमावत रहन सबे रहे दा आई विचार करी मालिक ये दुनिया जो चल रहा बा तो कहीं ना कहीं सत्य बा आज हमनी के लाखों रुपया खर्चा होता भैया चाचा एगो साधारण प्रोग्राम कराइब नु अगर दूगो ब्यास के बोलाम तो कम से कम 50,000 रुपया खर्चा बा अच्छा हमारा 4 दिन प्रोग्राम बा तो कहीं ना कहीं कोई लाख रुपया खर्चा भई आ खर्चा हो रहल बा तो कहीं ना कहीं सत्य बा तब आस्था बा तब आ सत्य आस्था चलेला कब जब हृदय में प्रभु के स्थान रही भजन रही तब ये सत्संग ऐसे भक्त कहले के मालिक जेकरा ऊपर और कृपा भइल बा सबके तरले बानी सेबरी जी के जूठ भइल खा के तार देहनी विदुर जी के साग खा के तार देहनी ए मालिक गौतम ऋषि जी के नारी रहली अहिल्या चरण उनका छुआ के तार देहनी तो सब के तारते बानी हे गरीब के कब बारिया ये मालिक भक्ति है कहता का अरे हमनी के बारी हो अरे कब आई हमनी के बारी है मुरारी जी देखो तनी के तारा लोग के एनर्जी काम कमजोर बा तनी ध्यान दे के बात ए मुरारी जी अब आई हमनी के बारी
सुमिरन भजन गौनी है मुखिया जी हाँ तेहा के कहने के लागो तक कि हमारा ब्यास ना हाँ बानर से भेंट हो गइल बा हम नीमन की संगीत गावतनी तो कहत रहे कि ब्याह जी ए तारा में बानर के लक्षण आ गइल बा हाँ तो का हो गई चाचा का हो जाई इतिहास बा हाँ कि हमने के बानर के द्वारा बानर बनत बनत तब जाके इंसान बनल बने गलती ना नु बानरे से अगर रह जा तो बानरों कहबो नु तो हमरा तकलीफ नहीं नहीं बानर भगवान के सेवा कइले भगवान के संग में सिया जी के खोज में से लेकर लड़ाई तक बानर संग में रहले कोनो बात नहीं खे बानर कहलू ह त हमरा कोनो दिक्कत नहीं खे ना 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 बाकी जाय दो जाय दो तारा बानर से भेंट भइल मानू हाँ हमरा बुझाता ए चाचा जी ए हमरा इनका हम बानर लागतनी हाँ हमरा बुझाता के कोनो बेया से ना हाँ लंकनी के बहिन से भेंट हो गई सुर्पनखा से लंकनी के बहिन सुपनखा ना रहली रावण के बहिन रहली ध्यान दो हे बाबू पहले मुर्गी लागी सादा पहले सादा मुर्गी रही छपरा जिला वाला तो गोमतम वाह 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 जोरा नहीं खे अब चक्रधार मुर्गी रही चनिया के जोरा हो चक्रधार मुर्गी रही तो गोमतम देखो तनी के तारा तनी ये चलते मेटवा के चलते दिक्कत हो नहीं तो नीचे चल जा तो तारा के नीचे भेज दिया नीचे नाचो ए जब मुर्गी मत मर जा कहने मुर्गी मारा 10 लोग के बीच में धीमिलिया मार मार मर ओने मुर्गी मरी हम तो 2-4 गो घासो बटोरा जाई गौतम ऋषि के अरे दियो अरे नारी यहिया पत्थर के कोई दे नारी हे हरि जी पत्थर के कोई दे नारी अरे सेवरी जी के अरे झूठ कोई रख के अरे सेवरी जी के अरे झूठ कोई रख के अरे झूठ कोई रख के धन धन कोइली बुढ़ारी बुढ़ारी जी धन धन कोइली बुढ़ारी बुढ़ारी जी अब आई हमनी के बारी